अरे का रे, अरे का होथे? ए सिंदूर फिल्म के ऑडिशन होथे का? अरे, अरे मैडम, अरे तहूँ जाबे का? धर न लइका ला रे। ए जी, महू ला ले चला ना, देखा ना, लइका ह रोवत हेवय। सबले पहली कौन बोली? ये बोली। मैं माइक धरेगा नहीं साला। नहीं बोलो रे। ये दे, मैं ही अच्छा धरत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम पूजा कुमारी टांडेकर अउ मैं अकलतरा से हूँ। मैं यहाँ सिंदूर पिक्चर के मुहूर्त बर आए हूँ। मोला बहुत अच्छा लगिस हे। हाँ, तो जैसे वो बोलिस नोनी, उसने महू ल लगिस हे। और एक चीज तो बहुत अच्छा लगत हे कि पहली बार अपन बाप पुरखा पिक्चर में काम करत हूँ, खुद के टाकीज में देखे बर का, तो बस एक्साइटेड रहिथे ना कि दूसर के टाकीज कब बना रे? तो भाई हमारा कलतरा टाकीज हमरे हे का, पूछ ना। हाँ, हमरे। सब झन दिखे ना, ये गरीब है, गरीब नहीं भाई, अमीर। हाँ, तो भैया ये लाइन ला काट लेबे ना, सन डायरेक्टर, वो मतलब वो टाकीज वाला आके हमी वाला पीट दी। वो टाकीज वाला आके हमी वाला पीट दी। श्री प्रेम कीर्तन फिल्म्स प्रेजेंट्स राजेश तिवारी कृत सिंदूर, छत्तीसगढ़ी पारिवारिक फिल्म। निर्माता कृष्ण कुमार साहू, निर्देशक राजेश तिवारी, सह निर्देशिका अनुपमा मनहर, कलाकार अजय साहू, अनिता बरेठ, जागेश वर्मा, रूपा चौधरी, प्रदीप शर्मा, धर्मेंद्र चौबे, उपासना वैष्णव, हेमलाल कौशल, राजेश बाघमारे, श्रुति सिंह, लता राही, पकलू 85, रंजीत साहू, विलन अजय पटेल, मोहन चौहान, डीओपी राज ठाकुर, कहानी पटकथा संवाद राजेश तिवारी। जय जोहार। क्या कहना है सर? Superhit film. Superhit. अटकन भटकन दही चटाका। हेलो, नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हूँ अनुपमा मनहर। सबसे पहली बहुत बहुत बधाई, बिकट बिकट शुभकामनाएं जी। सिंदूर फिल्म बर। जी, बहुत बहुत धन्यवाद। का कुछ भूमिका है ये फिल्म में आप मन के? मैं बताना चाहूँ संगी हो कि एमा मैं सह निर्देशिका के रूप में मैं काम करत हूँ सिंदूर में। बहुत ही प्यारी स्टोरी है, जिसे आप मन ला नाम से ही पता चलत होही। बहुत ही पारिवारिक, बहुत ही मनोरंजक, बहुत ही भावनात्मक पूर्ण स्टोरी है। एकर निर्माता है कृष्ण कुमार साहू जी और एकर निर्देशक है तिवारी सर, राजेश तिवारी जी। कैसे ये फिल्म में जुड़े हो आप मन हा और कब से तैयारी चलत हे? एक्चुअली मैं कुरुक्षेत्र करत रहे हूँ। अभी हमन के साई कृष्णा फिल्म प्रोडक्शन से एक मूवी निर्मित होत हे, वो करत हुए मोर पास ये प्रोजेक्ट आइस हे, जेमा तिवारी जी मोला अप्रोच करिस हे मूवी के लिए। और मैं, जैसे कि मोला पता चलिस कि अनीता बरेठ, जेकर साथ मैं गवन में काम कर चुके हैं, बहुत ही खूबसूरत लड़की, बहुत ही प्यारी लड़की, बहुत ही अच्छी टैलेंटेड एक्ट्रेस है, तो ओकर साथ मैं बिल्कुल जुड़ना चाहत रहे हूँ। और साथ में एमा है अजय साहू, जो पहला है नवीन कलाकार है, बट बहुत ही मेहनत करत हे, बहुत ही अच्छा काम है ओकर। और साथ में मैं जागेश वर्मा, जेला मैं हमेशा एल्बम में देखे हूँ, तो ओकर साथ काम करे में मोला बहुत खुशी होवत हे। सेकंड लीड में करत हे। जी। कहानी थोड़ा बहुत वन लाइन में आप बताना चाहो तो दर्शक मन बर का कुछ हे? जी, पहली तो मैं बताना चाहूँ, ये जो प्रथा होथे हमारे यहाँ सिंदूर में, मैं एक्चुअली ज़्यादा नहीं बताना चाहूँ काबर कि अभी ये स्टार्ट होने वाला है, बट जिस तरीके से एक चुलबुली लड़की रहिथे, किस तरीके से अपन माँ बाप के लाडली रहिथे, किस तरीके से ओकर शादी होथे, और सिंदूर के जो महत्व है, वो आप ला एमा देखे ला मिलही, जाने ला मिलही। सिंदूर के परिभाषा आप ला मिलही जाने बर। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुभकामनाएं हैं आप ला। धन्यवाद। सबसे पहले तो जय जोहार, मैं श्रुति सिंह और मैं सिंदूर मूवी में नृत्यांगना का किरदार निभात हों। त मैं उम्मीद करत हों कि जब मैं नृत्यांगना का किरदार पे आऊँगी तो आप लोगों को गाना बहुत पसंद आएगा। जी, एकर पहले आप मन कौन कौन से फिल्म में काम करे हो कि ये आप मन के पहली ऐसे फिल्म है जेमा आप मन? इससे पहले एल्बम्स और छत्तीसगढ़ी मूवी एक कंप्लीट हो चुकी है जिसका नाम है सरकारी दमांद, वो आने वाला है कुछ टाइम पे, और ये एज आइटम सॉन्ग पहला है। जो हिट गया वो है रायगढ़ वाला राजा और बचपन का प्यार, नितिन सर का ही था वो, नितिन दुबे का। टाइटल उन्हीं का, मतलब लिरिक्स उनके ही थे। आज से एक साल पहले जब मैं मोर संसार गाना सुनी थी तो वहाँ से बहुत अट्रैक्ट हुई थी छत्तीसगढ़ इंडस्ट्री की तरफ। मतलब बहुत बहुत शुभकामनाएं। धन्यवाद। त सिंदूर मूवी के शूटिंग आज मुहूर्त शॉट था, 14 तारीख आज, और कल से सिंदूर मूवी की शूटिंग स्टार्ट होने वाली है। तो जब भी मूवी आएगी आप लोग ज़रूर देखिएगा और मया दुलार बनाए रखिएगा। जय जोहार संगवारी मन, मोर नाम लता राही है, मैं खरौद से रहने वाली हरों। इस सिंदूर फिल्म में मोर भूमिका है एक ठकुराइन के। तैयारी तो बहुत सा करके आए हन और ये फिल्म में जुड़ के बहुत अच्छा लगत है। नाम सुन के तो लगत है कि बहुत अच्छा ही बनही। दरअसल राजेश तिवारी सर से ही मुलाकात होइस, जेन मा फिल्म में डायरेक्टर है। जब सुने ला आथे कि एक नया फिल्म में काम करना है करके, तो खुशी बहुत बढ़ जाथे। मतलब अब मैं खुशी ला तो बता नहीं सकों कि ये फिल्म में ऐसा कैरेक्टर मिलने वाला है, तो कुछ अच्छा से तैयारी करना है ताकि पब्लिक मन भी देखा तो कहे कि वाह, बहुत अच्छा कैरेक्टर करत हे करके। अच्छा, आप मन के कोई अवइया फिल्म है अभी? हाँ, अभी तो मोर फिल्म आने वाले है, काली फिल्म आने वाली है, अभी बहुत जल्दी आने वाला है। चलो ठीक है, ये फिल्म बर आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं हैं और आप मन के अवइया फिल्म ला भी बहुत बहुत शुभकामनाएं। धन्यवाद सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। शिवरीनारायण में ऑडिशन रहिस, ओमा मैं पहुँचे। अब थोड़ा बहुत कुछ कलाकार और कुछ जानवर के आवाज़ निकालथन, तो हमर जो भी जजेस रहिस हे, ओमन ला पसंद आइस, तो मौका दिस हवय। और ये सिंदूर के का महत्व होथे छत्तीसगढ़ में, हमर पूरा भारत देश में, ओला फिल्म में दर्शाए गए हे। तो मैं तो धन्य हूँ कि एमा मोला चांस दिए गए हे। तो वही कुछ आवाज़ सुन के हमर जजेस मन मोला वह करे हे, जो चयन करे हे। चयन करे हे, तो वही चीज ला थोड़ा दिखाते हो कि आप मन ला कैसे। तो एक दो झन के आवाज़ सुना देता हूँ आप मन ला, है ना। जैसे मिथुन जी हे, मिथुन जी हे कहत हे, अरे का रे, अरे का होथे? ए सिंदूर फिल्म के ऑडिशन होथे का? अरे, अरे मैडम, अरे तहूँ जाबे का? धर ना लइका ला रे। ए जी, महूँ ला ले चला ना, देखा ना, लइका ह रोवत हेवय। ए प्रकार से कुछ कला ला पसंद करिस तो ऑफर दे हे और ज़्यादा नहीं बोला। एकर अलावा जैसे अउ जीव जंतु मन के भी आवाज़ निकालथे, ऐसे करके बतात हे। हाँ, थोड़ा थोड़ा, मतलब जैसे कुछ, हाँ, जैसे कुत्ता मन के कहानी अपन बनाए हवं, कहे जाए तो ओमन के फैमिली रहथे, पूरा परिवार, तो मियाँ बीबी, सास, बच्चा सब मार्केट जाए रहथे। अब कुतिया ह अइसने सामान लेत रहथे, तो दूसर कुत्ता आके ओला छेड़थे, तो कोन प्रकार से कथे, सुनो, सुनो। कुतिया बोलथे, नो, नो। ई बीच में ओकर सास देख लेथे, तो ओकर सास आवाज लगाथे, बहू, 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 बहू। ए बीच में ओकर पति देख लेथे, अरे, मोर घरवाली ला कोई छेड़त हे, मोर माँ ह आवाज लगात हे, तो गुस्सा में भौंकते हुए जाथे। फिर एक छोटे से कुत्ता रथे, उहू ह भौंकथे। ए प्रकार से। और जो बच्चा छोटे से रथे कुत्ता के, वो कोन तरीका से ठंड में रथे, ओला सुन। ए प्रकार से आप मन के सामने थोड़ा थोड़ा आवाज़ पेश कर। मोर नाम रामभरोस निराला हे, मैं अकलतरा ब्लॉक से हँव और मोर गांव झलमला हे। तो मैं ई दर्शक मन से विनती हे कि सिंदूर फिल्म, सिंदूर के का महत्व होथे, एला फिल्म में दर्शाए गए हे और हंसी मजाक से भरपूर एक पारिवारिक फिल्म हे। तो सभी जो जितना भी हमर दीदी बहिनी भैया मन हे, वो सबसे मैं निवेदन करत हूँ कि भरपूर ये फिल्म ला देखव, आशीर्वाद दव और जब भी आही त आशीर्वाद प्रदान करव। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो, सबला राम राम, जय भीम। ए फिल्म में मैं ह गुंडा के रोल करत हूँ, साइड गुंडा। हाँ, सिंदूर पिक्चर हम। और मोला बहुत मतलब एक्टिंग वेक्टिंग कला वाला बहुत मतलब जानकारी है। और पहली बार मैं ये फिल्म में काम करे आए हूँ। नहीं, शॉर्ट वीडियो में पकलू पचासी के साथ भी वीडियो वीडियो बनाए हूँ। आगे जाके मतलब हमू मन नाम कमाना चाहत हन, नाम रोशन होना चाहत हन। तो एकर बर एक्टिंग कुछ सीखा तो आप मन, काबर कि एक्टिंग बहुत सीखना जरूरी है। हाँ, एक्टिंग तो बचपन से हवय, कला हवय और बहुत सारी जानकारी भी हवय। जी। पढ़ाई वढ़ाई आप मन? मैं फर्स्ट ईयर करके छोड़ दे हूँ। हाँ। तो अभी का काम करत हो? सिर्फ और सिर्फ एक्टिंग देखत हो कि का? नहीं, साथ प्लांट व्लांट में काम भी करता हूँ, ठेकेदारी में, और साथ साथ अपन खुद के आवाज़ से वीडियो बनाता हूँ, हंसी मजाक, कॉमेडी। रील्स में कि यूट्यूब में? नहीं नहीं, रील्स में। जी। ठीक है, चलो, आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं हैं। Thank you. Film के माध्यम से आप मन के कला दिखाए, जी जी। लोगन पसंद करे। जी, और मोर नाम भंवर सिंह बंजारे है, अकलतरा ब्लॉक से, छोटा सा गांव अर्जुनी बोहापारा, आरसेलरमित्तल सीमेंट प्लांट के बगल। जी, thank you. अबे ससुर के नाती, तैं मोला नहीं जानच? बड़े बड़े आईजी, मिनिस्टर, कलेक्टर मोर कर नजर नहीं मिला सके। तैं गंदा नाली कीड़ा मोर मुड़ी मुतबे रे। तैं सोझ बाय घर जा, नहीं तो तोर ओ हालत करहूँ, मोर नाम ल सुन के तोर सात पुरखा थर्रा जे, समझेच? समझा देबे एला रे। धन्यवाद। Thank you.